मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जगह जगह धूमधाम से मनावल गेल सरस्वती पूजा। पटना से गुवाहाटी जल मार्ग शुरू कयल गेल। सारण में बनावल जाए बंदरगाह। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हैदराबाद में स्थापित कैल का 216 फीट ऊंचगर रामोना चार्ज के स्टैचू ऑफ इक्वेलिटी। विश्व मगही परिषद अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल के 72वां वेबिनार के तहत आज मनावल जाए वसंत के रंग मगहियन नारी के संग, जकरा में देश विदेश के दर्जनों महिला सभे लेतन भाग। खाद लेल सारण के सरैया बाजार में 4 बजे भोरे से लाइन में खाड़ एगो किसान के हो गए मौत। जम्मू कश्मीर में 5.7 तीव्रता के भूकंप आयल। श्रीनगर में सुरक्षा बल के साथे मुठभेड़ में 2 गो आतंकी ढेर। दुनिया भर के समुन्दर के पानी में ऑक्सीजन के हो रहा है कमी। पेरू के नाजका लाइन भी विमान एगो क्रैश कर गए, जकरा में 7 आदमी के है मौत के खबर। पाकिस्तान में 5.9 तीव्रता के भूकंप आए। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन मनौलक काव्य संध्या 390, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेसी कैलका। कोच प्रखंड के आंती से शुरू कैल गेल सरकारी बस सेवा। गया मंडी टेकारी रोड स्थित गोदाम से 33 लाख रुपया के सिगरेट उड़ा ले गलन चोर, साथे साथे 4 लाख नगद भी ले गलन। भुसुंडा मेला भी 2 गो डीजे पुलिस जब्त कैल। बाराचट्टी और वजीरगंज में ड्रोन से छापेमारी करके 3100 किलो जावा महुआ के साथे 95 लीटर दारू पुलिस जब्त कैल। अब कुछ खेल के समाचार। अहमदाबाद में आज भारत वेस्ट इंडीज के साथे खेलत अपन 1000वां वनडे मैच। विंटर ओलंपिक में आइसिन स्काउटन महिला सभे के 300 मीटर स्पीड स्केटिंग में 20 बच्छर के रिकॉर्ड तोड़ी जीतलन पहला स्वर्ण पदक। अंडर 19 विश्व कप में भारत इंग्लैंड के हरा के 5वां बेर बनल विश्व चैंपियन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम खुलल है, आसमान से बदरी छटल है, बाकी ठंड अभी रहत ऐसा मौसम विभाग कहलक है। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जौन उम्र 15 बच्छर से ऊपर है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।